अरे तनी को तो काम ताहर जो पत्र नाम एक बार भेंट करा दो न तू अपना छोटकी बहिन से हमार से डबल जाई भी जात नहीं खे जाड़ हो धड़केला छतिया रतिया भइल बा पहाड़ हो। का हो बोला एगो न्यूज सुनानी है। कौन न्यूज हो? सही बका अरे पहले बताइबा तब नो। सुनतानी शादी तोहर सेट भइल